इत्ते में जागण आपां रो तो आयो हो जी, तो थारे आगे आगे जागणियां रो ही आयो करां लो रे वा। पण जागणियां ने तो तंग करी 4 बजे तक। पछे थे बोलो तो ठीक है, नहीं जणे म्हारे हागे जय बोलण वाला घणा ही है, राखूं ईरे खातर एडवांस। क्योंकि थे पछे हुणण वाला कह दे हमें ए तो लाई रात भर गाई, आपां हालों घर कोनी। कई कई घणी जगह ही बे टिंडक बैठावण वाला जागण होवे नी, बायां नाचती होवे, बठे तो बेरी रात भर हिले ही कोनी भळे, आगे जार बैठी। अर जे कठी म्हारे जेड़ा जागणिया निकळ जीवे जण मुंडो मचकाड़ के, अठे हमें क्यों रात काळी करां? तो घेरे जार कोई रात धोळी करो, रात तो काळी रही जाओ जठे ही। पण अठे बैठ्या थारी रात काळी होवे नी तो आ रात धोळी होवणे री कोनी थारी। हमें एक जय बाकी है जित्ते थे धिकाया, अर पछे मैं जाणां और म्हारी भाभी जाणे, धिकाणो तो है ही है। अर पछे गावण वाला ही आज अथा गावड़ा है। ए नखत बना वाली पार्टी पराए पराए। हाँ, ओ देखो बच्चन सिंह जी रा, अर ए मनोहर सिंह रा, अर ए भाव। रिपिया बोलर लोग आवे कोनी। ए हागी कलाकार है, गाड़ी में बड़ोड़ा हण बैठा नी, जिकां ने चाहे 50-50 हजार रुपया दे तो ये जागण वाले को नौरता में, पण आज भाव में बंध रहोड़ा है, प्रेम में। का तो महाराज आया करता हिताराम जी, अर नहीं जणे आज हिताराम जी री आज आ पूरी टीम बलदेव भाई अठे आई है। नहीं जणे कठी कठी तो मैं एकला ही रहूं, भीख जी एकला, हम्पत जी एकला, ए तार जी कणी कणी काई ठा किन्ने जावे। पण आज हगळा एक ही जगह भेळा होया है। आ हिताराम जी पंचारिया री पूरी टीम अठे भेळी है। तो भाव हुवे नी जठे बायां देवता बिल जरूर पधारे है। अरे भाव हुवे जिकां रा बेड़ा ही भगवान बिल जरूर पार करे है। तो हिताराम जी रे बेटे ने भगवान जी ने हुणिया रे पछे भीख जी जाजड़ा, संपत जी उपाध्याय, अर पछे बलदेव भाई जिका अणे ऑर्गन बजावे जिका बड़ा मीठा गावे। अर उठ उठ जाओ नी पछे थारे मन में रह जाई, क्योंकि ओ वीडियो नी ओ रात भर चालेला, शूटिंग होई रे ओ पछे यूट्यूब माथे आई, थारे हगळा रा चेहरा दिखी। अरे पछे खाली खाली दिखी जणे के आपां तो ई टेम उठ गया रे। तो पिस्तावणो थारे रेवेला। इरे वास्ते आज री रात बायां नखत बना रे निमत करिया। अर सिद्धां री छावलियां, बना री कीर्तियां हुणिया। आज बड़ा बड़ा कलाकार आज ई ढाणी रे मोने पधारोड़ा है। चरण वाळो कुण जाणतो, अरे मेरा छोटो सो एक गाम। अरे मेहर भाई नखते सरी, आज सिद्ध रो चार कूट में नाम। ये बीरा मारा रे चार कूट में नाम। तो ए छावलियां, ए कीर्तियां तो बायां जिका गाई ही नी, बा ओड़ तो ई जलम में तो कोई होणे ही रहेगी, अगले जलम रो कोई कह सके कोनी, लेकिन जलम हात आठ लेणा पड़ी, नखत बना री छावली गाई। क्यां? ए सब गुण ए हिताराम जी पंचारिया रा है, जिका रे लारे आज मारे जेड़ा ही बळे देख लो। अर धन्यवाद है मोने जिको मारे जेड़ा ही बी घर रे मोने जन्म लियो है। ए तो कोई बड़ा भाग हा जिको हागी घरे जन्म दे दियो भगवान। अरे कोई लारले जन्म री पुण्याई करोड़ी ही। लेकिन धन्यवाद है बच्चन सिंह जी ने, बाप बेटा ने, मनोहर सिंह ने, जिको आज हिताराम जी रा वचन निभावे है। नहीं जणे ए लीला नखत बना रे बारे में ऐ को जाणता नी, लेकिन हिताराम जी जिकी टेम रे माने ई ढाणी रे माने पग धरियो, अर महाराज ने गुरु मान्या जणे भाया। आज देख लो नखत बना री अर आ मेर हिताराम जी री हगळा माथे, जिको आज भाया पोबारा 25 नखत बना करण आळा अर गायकी नखत बना री तो भाया जिकी छावलियां बे अठे आर गा गया नी तो म्हारे जेड़ा राम भजो भले ही। पण धन्यवाद है आज भीख जी, हम्पत जी दो दो आवड़ा है जिका थाने बताई के हिताराम जी गावता, अर वास्तव में हिताराम जी री कॉपी करण आळा हागे आवड़ा है आज। तो कवि कांई सीधा री कल्पना करी है, कांई केवे है? अरे बन्ना तोड़ा वाली धरती में अरे सीता काली नागण डोले डोले दूध लिए धोरां में। अरे काली नागण डोले। अरे काली नागण डोले। अरे बना बूचा में खरड़ावे रे। अरे बूचा में खरड़ावे रे। महाराज ई खातर ही केवता के ऑर्गन बजावे तो वास्तव में बलदेव जी बजावे है। क्या ई हिसाब रा पेरवा जाणे बैरण परडाळ क्यों लिटती आवे है। अरे आडी चाले, टेढ़ी चाले, आडी चाले, टेढ़ी चाले, आडी चाले, टेढ़ी चाले। अरे तीखा डंक लगावे बना, आडी चाले, टेढ़ी चाले, आडी चाले, टेढ़ी चाले। और बचन सिंह जी राठौड़ री ढाणी रे मांयने ए बाप बेटा रा जोड़ा, ए मनोहर सिंह, ए बचन सिंह, आज सीता रो जागण, अर बड़ो ऐतिहासिक जागण। धन्यवाद है बाप बेटा ने जिको नगतबना रो जागण ये साहब लगा रिया है साउंड। आज तो हगळा अलगे अलगे ऊपर पधारोड़ा है। ए गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु ताराचंद जी सोनी रिकॉर्डिंग करता। अर ओ जागरण रो पूरो लाइव वीडियो यूट्यूब माथे देखण खातर सर्च कर लिया, गुरु कृपा ताराचंद सोनी। और गायक कलाकार, ई जागरण रा तो मुख्य गायक स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारिया ही रेवेला। सीताराम जी रा लड़का भगवान जी पंचारिया, गांव मियाकोर, रेवे सिवाई बस्ती, गंगा शहर बीकानेर। और सीताराम जी पंचारिया रा पाटवी चेला ए भीखाराम जी जाजड़ा, आज सीता रे जागरण रे मांयने भेळा। और इन्ने सीताराम जी रा हाळा, सीताराम जी रा चेला संपत जी उपाध्याय, ऐ आज सीता रे जागरण में भेळा। अर गावण आळा री तो आज बाढ़ आवड़ी है। ऑर्गन बड़ो ही मीठो बजावे है, लहरा देवण आळा ए बलदेव भाई राशीसर। जियो, आओ बलदेव भाई। ऑर्गन पर बलदेव भाई राशीसर। और पैड बजावे है बलदेव भाई रा लाडेसर लड़का सुभाष भाई राशीसर। और ढोलक बजावे है भाई मगेज, गांव देसलसर, रेवे देशनोक। और झींझा बजावे है सीताराम जी पंचारिया रा छोटा भाई सोनलाल जी पंचारिया। और आज ई निंबोला गांव रे मांयने, और राठौड़ा री ढाणी रे मांयने सीता रे नाम रो रणुकारो, और सीता रो जागरण, भगता रो भाव और प्रेम भाया, आज ई सीता रे जागरण रे मांयने नगतबना थारी हगळा री मनोकामना बिल जरूर पूरी करेला। अरे नगतबना ने आवे रे, बालूड़े ने, बालूड़े ने आवे रे। ये संकट कोई नहीं रे। जय बोलो नगत सिद्धबना की, धूणे रे श्याम की, सिद्धराव सोलंकी महाराज की, जय बोलो कुलदेवी नगनेचा मात की, अपने अपने कुलदेवी मात की।